नौशर फिरोज मामा के खबर दींदा आलम डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद हसन सुमरो जी रिपोर्ट मुताबिक नौशर फिरोज सोलंगी मौला में मेमन बिरादरी के औरतुन मासूम बालन समेत सोलंगी बिरादरी के मास्टर अजीजुल्लाह सोलंगी सनाउल्लाह सोलंगी और किफ़ातुल्लाह सोलंगी के खिलाफ नेशनल प्रेस क्लब अॻियां रोईंदे ॿुधायो ऐं सख़्तो एहतजाज कंदड़ राबिया मेमन ज़किया बख्तावर मेमन ऐं ॿियनि रोईंदे ॿुधायो त मास्टर अजीजुल्लाह सोलंगी ऐं संदसि पुटनि जेकी पाण में वकील सॾराइनि था 6 महीननि खां मुसलसल टार्चर कंदा पिया अचनि। उन्हनि अॻु बि असां मथां कूड़ो केस कयो हो जेको कोर्ट सगोरीअ कूड़ो करे ख़तमु करे छॾियो हुयो। वरी असांजे छोकिरनि खे गेले ॻोठ खणी वञी लिकाए उन्हनि ते तशदुद करे कूड़ी चोरीअ जी FIR दाख़िल करे उन्हनि खे चालान कराए छॾियो आहे। असांजा उहे 2 नौजवान मज़दूरी करे घर हलाईंदा हुआ। उन्हनि खे बंदि कराए असांजे घर जे दरवाज़नि ते बीही गारियूं ॾियनि था। उन्हनि जूं औरतूं घरनि में घिरी असांखे मारनि थियूं, असांजे घरनि ते कब्ज़ो करणु चाहिनि था। असां मेमन बिरादरी IG सिंध DIG शहीद बेनज़ीराबाद SSP नौशर फिरोज खां मुतालबो करियूं था त असां सां इंसाफ़ कयो वञे। जेकॾहिं इंसाफ़ न मिलियो त असां नेशनल प्रेस क्लब अॻियां पाण खे हिन ज़ुल्म ख़िलाफ़ पेट्रोल हारे बाहि ॾींदासीं, जंहिंजा ज़िम्मेवार मास्टर अज़ीज़ुल्लाह सोलंगी ऐं उन जा पुट हूंदा। मुझा बच्चा यतीम अरे मुझे बच्चन की मदद कयो, मुझे बच्चन जी अरे मुझे चाहिए खाई अरे मैं बिरादरी के मारो केस नहीं कया, अरे मारो केस नहीं कया मुझे मासूम बन के छॾायो, अरे मैं बड़ो मासूम बन के छॾायो, अरे कार न कयो पूछो मैं माचन का ते न जा कसूर कहिड़ा आहिनि, अरे मुंहिंजा